हेलो जी, राम राम जी, आप सभी का स्वागत है व्लॉग में। तो भाई सुबह के 8 बजे मैं नहा धो के होगी थी रेडी, क्योंकि मन्ने जाणा था खेत में। इतने में पाणी आ गया तो मैं खाड़े ते पाणी भर ली चालू हूँ, क्योंकि ताज़ा पाणी आ गया था। फेर भाई साहिल निकाले था बाइक ने बाहर और लक्ष्मण रहा था बैठा। फेर मैंने अपणा जोत बत्ती जो रेडी करनी थी वो कर ली थी, कुत्त्यां ती रोटी ले ली थी, इतने बड़ा स्कूल में छोड़ा था कार्तिक ने। फेर हम पहुँच गए थे खेत में। खेत में आने के बाद साहिल ने निकाल दी थी झाड़ू, पोछा लगा दिया था साथ में। इतने मन्ने बाहर का जो काम करना था वो कर दिया। फेर मन्ने मिट्टी खोद काढ़ गया, तोरी के बीज बोणे थे, वह बो दिए थे, तीन जगह लगा दी थी मैंने, कोई सी तो जामेंगे। फेर भाई हम बाइक पे बैठ के उल्टे घर की तरफ हो लिए। फेर रास्ते में देखा तो पापा ने यो बस स्टॉप बनाया है, फेर हम देखण लागे तो यो सुथरा बना रखा है और यो पापा ने अपने पूर्वजां की याद में बनवाया है। बच्चे आड़े बारिश में खड़े हुए हैं तो भीगे हैं, तो पापा ने बनवा दिया आड़े। फेर भाई मैं घर आई तो लक्ष्य मेरी वेट कर रहा था, आते ही मेरे चपट गया। फेर मैंने इसते फीड कराया। सीमा ने इतने सारे झाड़ू भी काढ़ दिए थे और जाले भी ताड़ दिए थे। इतने में इनके पापा ने और चाचा ने रोटी खा के ये चाल पड़े थे अपनी ड्यूटी की तरफ। फेर बड्डा ने कोई काम बताओ था सापले का, लक्ष्य आ लिया था बाहर, ये पापा ने बाय करना था। फेर सीमा पोछा मारण लागी थी। फेर इन पोछा मार के बालक इतने बाहर चले गए थे, या न्यू बोली चल लहंगा की कटिंग करांगे। मैं कहा ठीक है। फेर यो 2.5 मीटर कपड़ा था भाई, इसमें कली आला लहंगा बनाना था। फेर इसका सारा मेजरमेंट करके सारे नाप तोल लगा लिए थे। फेर यो बन जाएगा। हमने फेर कलिया का निशान लगा दिया और फेर सीमा ने कटिंग कर दी थी। तो फैब्रिक कटा था, इनर इसका रह गया था, इनर फेर थोड़ी देर में काटा क्योंकि बालक आ गए थे। फेर वे नुहा आए थे बीच में, नुहा धुआ के मैं रेडी कर दिए थे। फेर थोड़ी देर में इनर कट, फेर भाई वो इतने में सीखण वाली भी आ गई थी तो उसने भी काट के दिखाया। फेर ये कली सारी जोड़ के देखी कितना घेरा बनेगा, तो ये सारी जोड़ दी थी। फेर यो सही घेरा बना था फुल। फेर भाई लक्ष्य नुहा धुआ के रेडी कर दिया था। खुशी भी लक्ष्य कशाई घालती, लक्ष्य ने किसे झोटे भर के दीदी कर लिए। और फेर यो इसका इनर काटण थी, फेर सीमा ने बिछाया तो यो लक्ष्य कती ना बिच काटण दे था। फेर वो दो तीन बार आया, दो तीन पे फेर चढ़ गया। फेर वा सीखण आली आ रही थी, उसते सिखाया, उसका पैंट कटवाई। इतने मैंने इनर की कली सारी जोड़ दी थी और पूरा घेर रेडी कर दिया था। और ये देखो भाई, यो इनर की कली जोड़ा तो यो इतना घेर बन गया था। फेर यो थोड़ा एक्स्ट्रा था, वो कट कर दिया। फेर भाई भूख लाग आई थी, तो 2:30 बजे का टाइम हो गया था। फेर मन्ने भूख लाग रही थी, तो मैंने तरबूज कट कर लिया था और नमक लगा के फेर मैं तरबूज खाण लाग गई थी। फेर भैया दूसरी मशीन थी, फेर मन्ने गर्मी सी लागण लागी थी, उस वक्त मैं सूट चेंज करके फेर मैंने भैया मशीन ख़राब होगी। फेर इस पर कई ढाल के काम करके देखे, लेकिन या चाली कोनी, इसके तार भी बदल लिए कुछ भी। फेर ये कस्टमर